एगो भक्त परमात्मा के दरबार में पहुंचल बारे। परमात्मा से कहत रहे कि हे परमात्मा, तक के भू तन के दुखी, तक के भू मन के दुखी, आर के भू धन बिना रहती उदासी, अरे थोड़ा थोड़ा सब दुखी, अरे सुखी राम के दास। सरकारी परमात्मा शरीर बनौले बरे, भगवान के भजन करेला, माई बाप की सेवा करेला, दान पुण्य कुछ करेला। यहाँ खाली बैठेला ना, खाली चाय पिएला ना। सरकार चाय के साथे साथे भगवान के भजन भी करी। ऐसे कि जब परमात्मा के ध्यान फिर जाला तो समझ लियो मैं ओझा कोनो डॉक्टर कोनो वैद्य का में रहेला। ऐसे कि परमात्मा सभे बानी, डॉक्टरों बानी, वैद्यो बानी। सरकार वे सुखी बा जो भगवान के भजन करता, भगवान की भक्ति करता, वे दुनिया में सुखी बा। भक्त परमात्मा से कहले कि रामुरी अरे केतना करी हो, कि रामुरी अरे केतना करी हो, बड़ाई होरी जी हो, बड़ाई होरी जी, तरौआ होई होर, कि रौरा होई होर, ए रोग के दवाई होरी जी। नारी रहली अहिल्या, अपना पति के साथ छल कैली, इंद्र भगवान छल कैले। वो अहिल्या के पति देव गौतम ऋषि शराब दिहनी, नारी से पत्थर हो गई। ये भगवान के चरण फेंकल हो पत्थर में, तब पत्थर से नारी हो गई। परमात्मा जे चाहिए हुए होला। आरी नारी अहिल्या के तरनी शराब से मुक्ति होई गईली वो रौरे परताप से। से
गईली वो रौरे परता पसे आरे मुक्ति होई गईली वो रौरे परता पसे चली निरंजन कुमार के तरफ से 25 रुपए के दान हनुमान जी के दरबार में पहुंचो। हनुमान जी से विनती रही, प्रार्थना रही कि मैं के दिन दूना रात चौगुना बनोल रही। लेकिन बड़ा सुंदर बात करनी है कि दिल से दिल मिलबे ना कइल त हाथ मिला के होई का। आज जे पहले ना सोचल समझलू बाद में चल के रोई का। जे जवानी में कमैबे ना कइलू बुढ़ापा में चैन से सोई का। आ घर के शोभा दुल्हन बाड़ी त दहेज लेके होई। सरकार ए बरा बबुआ के लगे 2 कट्ठा खेत नहीं रहत आ 2 दूर जमीन नहीं रहत। आ बबुआ के जब बियाह होता तो दहेजुआ मोटरसाइकिल चाहिए सुपर। आ जब बबुआ के दहेजुआ मोटरसाइकिल सुपर मिलता, जब बबुआ के दहेजुआ मोटरसाइकिल मिलता सुपर आ रोड में चलावत रहे के में चलत रहे ऊपर। कितना चल गई ने सरकार ध्यान दिन बात पर आ देखत रही कि बड़ा पीछा रहता रही लोग, ये आनंद सागर गांव के लोग। सरकार परमात्मा के दरबार में आई, जितना मुड़ी पर पाप चढ़ल बा सब उतार ले। ये परमात्मा की डायरी में नाम लिखवा के कनारी अहिल्या के आरी परनी शराब से परनी शराब से परता पसे तदनी चरण के धुलावा जय हो देनी चरण के धुलावा चरण के धुलवा ठेकाई हरि जी हो, ठेकाई हरि जी रौरा होई हर रोग के दवाई हरि जी। परमात्मा से कहले कि हे परमात्मा अरे वह आदेश के बिना दुनिया में एगो पत्ता तक ना हिलेला। अरे वह जे चाहिए हुए होला तो रउरा आदेश बिना पतई नहीं हिलेला। हमरा गुनगुना लाना कली में फूल खिलेला। फूल खिलेला आरे भवरा गुनगुनाला ना कली में फूल खिलेला। कि रौरा निर्मल के हो गईनी
रउरा निर्मल के हो गईनी अरे सहाई हरि धी हो सहाई हरि धी तरौरा होई हर रोग के दवाई हरि जी के दवाई हो दीजिए प्रेम से बोले साचे दरबार की भक्त और भगवान की